तो संगवारी हो, भैया गाड़ी में हे, हाथ बड़े गाड़ी में, अउ एक से एक साड़ी ला हे, ये दे। बिकट पसंद आत हे, फिर का करबे, कतक लेबे संगवारी हो, मैं तो अभी बड़ अकन ले हवं। चल देखबो, एक आध ठन दिखात हूँ आप मन ला। दिखा ना का, देखबो अभी काबर बंद करत हस तहू ह गाड़ी ला। एक से एक साड़ी हे संगवारी हो, जिमी चू, ओधा उही के पैसा हवे जी। हाँ, हाटो देखन दे मन ताय, कभी ले भी डरबे तैसने। साड़ी देख के लालच आथे संगवारी हो, कैसे करबे। ए वाले ज्यादा अच्छा लगत हे एकर से। एकेच हरे का? अलग अलग हरे। दिखा, ब्लाउज ह कैसने हे? सेम हरे। हाँ, राधिका तोर बर लेवा रहितेस एक से एक साड़ी। अउ शादी वादी में भी देत होबे ना भैया? ठीक, घर पहुँच सेवा करत तऊ का हो नया, एकदम मस्त नया। एक फैला संग ले ने, एक कन खोल के दिखान भैया। वाह। तो संगवारी हो, मैं हा आ गए जगह ला, और मैं हा तो नहीं ले हूँ साड़ी वगैरह, और पद्मा लीस हे और पूर्वी के मम्मी लीस हे संगवारी हो साड़ी ओमन हा, लेकिन आप मन ला दिखाए नहीं हूँ कौन से कलर के लीस हे तेला। मतलब मस्त मस्त लीस हवय, बहुत अच्छा लीस हे, मतलब प्राइस के हिसाब से साड़ी मन एकदम अच्छा है, मतलब रेट के हिसाब से। और ये तरफ मैं हा आ गे हूँ सेवई बनाए बर, ये दे संगवारी हो, देखो ये दे सेवई बनाए बर। लइका मन अब्बड़ रोवत हे सेवई बना के, तो चल सेवई बनाहूँ ऐसे करके आए हैं अभी। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में आप मन। घर ना दिखाए नहीं तो। तऊ कौन है हमार घर? कदेच कर रख डरहूँ तमे है। तो संगवारी हो, देखो सेवई बन गे मोर, मतलब बने नहीं है, ये दे बनत हे देखो। अउ हनी अउ लिसु ला एको कनक सब्र नहीं है, दिन भर पूछत हे बन गिस होही वो, बन गिस होही ऐसे करके। तो अभी बनत हे संगवारी हो, ये दे देखो। और मोर लइका मन ना कुछ भी नहीं खाए, काजू वाजू ऐसे कुछ डालबे ना, ओमन ला पूरा निकाल देथे, काजू बादाम हर चीज ला। तो मैं सिर्फ दूध और शक्कर के ही बनाए हूँ संगवारी हो ये दे। और आज ना मैं इसमें हूँ, अभी तक सिंदूर वगैरह कुछ नहीं लगाए हूँ संगवारी हो। कई दिन नहा के बैठे हूँ मैं, हाँ। देखो, मैं बंधन लगाई हूँ। कुछ काम करे थे। मैं देखूँ। तेकर वजह से ले देख डरे। वो नहीं दिखी थी वीडियो। हाँ बेटा। तो संगवारी हो, मैं हा साड़ी खरीद के आए, मतलब साड़ी देख के आए हूँ, तहन सेवई वगैरह बना हूँ। तो दीदी मोला बुलाए रहिस हे, आज भलाई होही आगे साले, लेकिन मैं नहीं आया हूँ। यहाँ में नाश्ता देवा दीदी हा, रखे रहन दीदी, अभी घर जाहूँ त लेगहूँ। तो बिगर घर में हो गए संगवारी हो, ढलाई बिचारी मन के घर के ढलाई होइस हे आज। बुलाए रहिस मोला आबे कन के, पर मैं नहीं आए हूँ। लेकिन अब सब चल दिस। यहाँ देखो सामान मन अस्त व्यस्त पड़े हे, ढलाई हो गए था। और वो तरफ माँ हा ना सब सामान मन ला इकट्ठा करत बिचारी है। हाँ, इकट्ठा करत वहाँ सब ला रपोटा। तो ये जो सब ला एक जई करत माँ बिचारी है। बूता करे बर आहस ना वो। बूता करत माँ हा बिचारी है एकदम। आजे त आहस का? आजे आहव कहात हव संगवारी हो, दीदी मन के घर देखो ये दे ढलाई, सीढ़िया ल भी साथ में ढालिस का दीदी? मस्त ढालिस हे, इसने ईटा नहीं लगाए लगे ना इसने में। तो ये दे संगवारी हो, बिचारी मन के घर हो गए ढलाई। इहे में काम में आत रहूँ, मतलब 2 दिन आए हो, तहन नहीं आए हो। ये दे पूरा देखो, ये दे, और ये वाले रूम बड़े जान हे, हाँ, हॉल हरे संगवारी हो। ये दे पूरा ढलाई हो गए मस्त, कुछ नहीं हो बहनी, हो गए ते बहुत बहुत अच्छा है। अंदर में लेगत हूँ संगवारी हो, तुमला इनसे काम करे लाए रहो मैं, हाँ, वैसे तो। ये वाले किचन, दीदी मन के रूम, इहाँ अंधियार हे एकदम हे से दे पूरा। इहाँ पूरा रूम में बिचारी मन के एहे भरा हे सामान। ये एक ठा रूम में पूरा। आज चाचा ए कर रहिस संगवारी हो दरवाजा ह, त एला फोड़िस हे, अउ ये नया अभी बना हे, लेकिन ढलाई करे के बाद ही एहे करबो, लगाबो, ऐसे करके नहीं लगाए रहिस हे, तो नहीं लगा हे। यहाँ दे आमा अब्बड़ मौरे हवे। अब देखो संगवारी हो, ये दे आमा ला, आमा मौरे के दिन आ गे हे अब। नल एकदम बाजत दीदी आज। सही, हाँ, एकदम बाजत। हैं? का पोहा बनाए रहिस हे? बने करे रहिस। दिखान त एक कनो। दिखान हो, मैं देखूँ। मिस्त्री मन बर पोहा अउ मिक्सचर बनाए रहिस हे दीदी ह। एहे रसगुल्ला भी खत्म हो गे। ले कहीं नहीं हो। हफर गे माँ ह, ले तो। अइसन काम कभी करे नहीं रहबे ना, त थोड़ा अटपटा लगथे जाने।